बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। अपने नए व्लॉग में आपको खुश आमदीद कहता हूँ। बेसिकली ये हमारा वीकेंड सेशन है। गुज़श्ता हफ़्ते हमारे साथ कल्ब अली साहब मौजूद थे, लेकिन आज नादर भाई और मैं ही आपको कुछ अहम ख़बरों का अहवाल देंगे जो पिछले हफ़्ते के दौरान बड़ी अपडेट्स हुई हैं, ख़ास तौर पर तहरीक लबैक और हाफ़िज़ साद हुसैन रिजवी के बारे में, क्योंकि गुज़श्ता रोज़ उन्होंने एक इम्पॉर्टेंट अनाउंसमेंट कह लें आप इसको, स्टेटमेंट से ज़्यादा ये एक अनाउंसमेंट थी सब लोगों के लिए, सियासी जमातों के लिए एक पैगाम था और हुकूमत के लिए भी कुछ जुमले उन्होंने अदा किए। तो वो क्या थे, मुस्तकबिल की सियासत के इस पर क्या असरात पड़ेंगे, उस पर हम आपको डिटेल्स बताएंगे। और दूसरा ये कि जो गुज़श्ता हफ़्ते के दौरान खादिम हुसैन रिजवी साहब का उर्स भी गुज़रा और मुख्तलिफ़ सियासी जमातों के रहनुमा वहाँ पर गए, मस्जिद रहमतुल्लिल आलमीन, उन्होंने साद रिजवी को रिहाई पर मुबारकबाद भी दी और मुस्तकबिल के लिए भी नेक ख्वाहिशात का इजहार किया। तो ये सारी वो डेवलपमेंट्स हैं जिन पर आज हम बात करेंगे। मेरे साथ नादिर भाई मौजूद हैं। थैंक यू सो मच नादिर भाई। आज मौसम बड़ा अच्छा है, बड़ी धीमी धीमी नरम धूप है, यहाँ पर हम बैठे हैं और लेकिन सियासत का जो मौसम है वो बड़ा गर्म है। ख़ास तौर पर हाफ़िज़ साद हुसैन रिजवी की जेल से वापसी के बाद काफ़ी कुछ चीज़ें जो है वो बदल रही हैं, कैसे देखते हैं आप? बहुत शुक्रिया इमरान। देखें, दो तीन चीज़ें मेरे ख्याल में दिसंबर में डिसाइड हो जाएंगी। तहरीक लबैक के हवाले से चीज़ें डिसाइड हो गई हैं, वो तो मैं आपको बताता हूँ। 6 दिसंबर बहुत इंपॉर्टेंट डेट है, ख़ासकर पीडीएम की बाज़ाब्ता तबाही के हवाले से, या कहें बाज़ाब्ता तौर पर रस्मी तौर पर इसका ऐलान किया जाएगा, इसके फातिहा पड़ी जाएगी। और उसकी रीज़न ज़ाहिर है कि मियाँ मोहम्मद नवाज़ शरीफ, शहबाज शरीफ, मरियम नवाज़ और इनका जो दो बयानियाँ साथ साथ चल रहे हैं और ख़ुद मौलाना फजल रहमान साहब की अपनी जो सियासत है वो स्टेक पे लग चुकी है और इस वजह से, इसलिए उसके बाद आपको सियासी रुख जो है वो तेज़ी के साथ वाज़े होता हुआ दिखाई देगा। और हुकूमत ने बल्दियाती इलेक्शन की वजह से जिस अंदाज में तेज़ी से अपने काम शुरू कर दिए हैं, तमाम पॉलिटिकल वर्कर्स जो हैं उसमें मसरूफ़ हो जाएंगे और ये सिलसिला जो है एक जो है ना मार्च, धरने और ये सिलसिला बिल्कुल ये एक्चुअली मुस्लिम लीग नून ने ये सजेशन भी दी थी कि मार्च और धरने का अगर कोई ऑप्शन है तो फिर हमें बल्दियाती इंतखाबात के बाद उसकी तरफ जाना चाहिए। अब देखिए हुकूमत भी बड़ी तैयारी कर रही है। गुज़श्ता रोज़ वज़ीर आज़म ने, अब मार्च नहीं होने वाला, हाँ, ये तो तकरीबन ये क्लियर हो चुकी है। अब आता हूँ, मतलब इस सारी सिचुएशन में अपोजिशन आपको जो उनका पेशावर का जलसा है वो फ्लॉप हो गया, उसकी तस्वीरें बुरी तरह फ्लॉप हो गया, हाँ, नाकाम हो गया। उसके बाद पीडीएम के गुब्बारे से हवा निकल गई। लेकिन एक ही जमात है जिसने इस सारे सिनेरियो में पब्लिक गैदरिंग, स्ट्रीट पावर के हवाले से पब्लिक अटेंशन गेन की है, वो गेन भी की है और साबित भी की है और ये भी बताया कि अगर उनका कायद उर्स से एक दिन पहले भी रिहा कर दिया जाए तो इतनी बड़ी तादाद जो है वो वहाँ पर जमा हो सकती है और वो जमा हुई। उसके ड्रोन जो शॉट्स हैं वो भी दिखाए गए, आपने देखे, सबने देखे, वहाँ पर अनाउंसमेंट की हुई। लेकिन गुज़श्ता रोज़ का जो बयान है साद हुसैन रिजवी की जो आपने बात की वो बड़ा इंपॉर्टेंट है, वो 4 लिहाज से बड़ा इंपॉर्टेंट है। सबसे पहले तो ये कि उन्होंने ऐलान कर दिया कि वो आइंदा इलेक्शन में भरपूर तौर पर 2023 के इलेक्शन लड़ेंगे और हर हल्के से लड़ेंगे। दूसरा बड़ा ऐलान ये है कि अगर कोई ऐसी सिचुएशन होती है कि इमरान खान माइनस होता है या ये हुकूमत वक्त इंतखाबात की तरफ जाया जाता है तो तब भी हम आमादा हैं और तैयार हैं। ये बहुत बड़ा दावा है उनकी तरफ से कि कोई और जमात, देखा पीपल्स पार्टी तैयार नहीं है, पीपल्स पार्टी सिंध की हद तक कह सकते हैं, लेकिन पंजाब में उनकी तैयारी नहीं है। और मुझे पता है कि उन्होंने 35 हल्के गोल कर दिए इन एरियाज ये में। 2018 में भी इन्होंने कुछ एरियाज मुख्तस किए थे, हाँ, तो अब उसी में वर्किंग करते हैं। वो 35 हल्कों पर उन्होंने काम शुरू किया और उसके लिए बिलावल जो है ये जो साल आ रहा है इस साल में वो पूरा पंजाब पे फोकस करेंगे। 2000 आपको जो 22 है उसका फोकस पंजाब नज़र आएगा। लेकिन नून लीग देख लें, नून लीग की भी अभी उस तरह तैयारी नहीं है और पीडीएम आपने देख लिया कि अभी शशोपांच का शिकार है, मौलाना फजल रहमान साहब दीगर जमातें भी। तो असल अब मार्का जो है, बाकी जमातें तो है ही हैं लेकिन तहरीक लबैक की तरफ से ये अनाउंसमेंट कर देना, हाँ, प्रॉपर जो है ना, देखिए हमारी तैयारी हर 2 सूरत में मौजूद है। एक बड़ी सियासी जमात के तौर पर उन्होंने अपनी एंट्री दी है और वो अब उसको एक्सपेंड कर रहे हैं, मतलब उनके वोटर्स की तादाद। आपने सवाल किया कि जी मुख्तलिफ जमातों के लोग आए, देखें पीटीआई के, हाँ, वो भी आए वहाँ पर गए। बहरहाल वो इलेक्शन, हर बंदा इलेक्शन असल में इनकी पब्लिक पावर देख के जा रहे हैं, पोटेंशियल देख के जा रहे हैं। बिल्कुल, स्ट्रीट पावर जिस जमात के पास होती है लोग उसकी तरफ अट्रैक्ट होते हैं। और गुज़श्ता रोज़ जो साद रिजवी ने एक बयान दिया
اس میں انہوں نے IMF کا بھی ذکر کیا کہ میں حکومت آگے وہ بتاتے ہیں جناب، وہ یعنی کہ ساتھ یہ بھی کہا، میں آپ کو پورا قرضہ نہ لینے کا نعرہ لگانے والے عالمی ادارے یعنی کہ مالیاتی فنڈ کے پاؤں میں پڑے حکمرانوں نے ملک کا بیڑا غرق کر دیا ہے. یعنی کہ ایک لحاظ سے وہ PTI کو بھی چارج شیٹ کر رہے ہیں اور ان کو ان کا ماضی ان کو آئینہ جو ہے وہ دکھلا رہے ہیں کہ آپ کیا کرنے چاہ رہے ہیں. آگے وہ فرماتے ہیں پاکستان کے ہر شہری کا اعتماد جو ہم حاصل کریں گے اس پر پورا اتریں گے. یعنی کہ ہر شہری کی بات کر رہے ہیں، وہ میں بیانڈ دا مسالہ. ہاں بالکل، وہ ایک پولیٹیکل پارٹی کا جو ٹارگٹ ہوتا ہے تو وہ عوام ہوتے ہیں. وہ یہ نہیں ہوتا کہ میں کوئی شیعہ سنی بریلوی دیوبندی اس چیز سے اس دائرے سے نکل کے وہ ایک باقاعدہ پولیٹیکل پارٹی کے طور پر آگے بڑھ رہے ہیں، اور اس بیان سے بھی اسی چیز کی ہی جھلک ہمیں نظر آ رہی ہے. حکمران نے ملک کا بیڑا غرق کر دیا، ملک میں ہر طبقہ احتجاج کر رہا ہے اور کہا ہے کہ لوٹی ہوئی دولت واپس لانے کا دعویٰ کرنے والے کشکول لے کر IMF کے پاس پہنچ گئے. مگر وہ یعنی لیکن نادر بھائی ایک بات مجھے بتائیں آن اے لائٹر نوٹ، اور TLP کے بھی جتنے لوگ ہمیں دیکھ رہے ہیں سن رہے ہیں، اب آپ کو نہیں لگتا کہ کچھ سیاسی لوگ انوالو ہو رہے ہیں اس جماعت میں؟ اس طرح کی سٹیٹمنٹ پہلے آپ نے دیکھی ہے TLP کی کہ جس میں اس طرح سے چیزوں کو کور کیا گیا ہو؟ نہیں دیکھیں، اب ظاہر ہے کہ ان کا ٹارگٹ اگر الیکشن ہے، اگر آپ ایک مسلک کی نمائندگی کریں گے تو پھر تو آپ نہیں کر سکتے. پاکستان میں کوئی بھی آپ اس کو ہم ڈیٹیل ہم ڈسکس کر چکے ہیں تمام مقاصد. بالکل ہاں، وہ لاسٹ ویڈیو ہماری ہے. پاکستان لاسٹ ویڈیو میں اس کو مکمل کل بنگلور سے زبردست اس کو انداز میں کہا تھا. بالکل ایک ایک چیز کو انہوں نے، انڈیا لبرل ملک ہے اور وہاں پر ایکسٹریمسٹ جو ہے اقتدار میں، اور یہ ایک اسلام کے نام پر ہونے والا، لیکن یہاں پر پاکستان کی عوام ان بنیادوں پر ووٹ نہیں دیتے. اور کن بنیادوں پر ووٹ ملتا ہے اس پر بھی ہم نے پورا ایک تجزیہ کیا تھا. لیکن نادر بھائی گزشتہ روز جو ہے وہ سعد حسین رضوی نے ننکانہ صاحب جانا تھا. یہ بڑا اسٹرانگ حلقہ ہے، ہولڈ ہے. ایک نام کی کچھ دوست کریکشن کر رہے تھے کہ افضال نام ہے ان کا، افضال حسین رضوی. تو میں نے الیکشن کمیشن کی ویب سائٹ سے دیکھا تھا تو وہاں پہ AFZAL تھا، تو میں نے اس لیے اس کو افضل کہا. لیکن وہاں پر پرجوش کارکنان تھے جو سعد حسین رضوی کے منتظر رہے. آپ کے کیا کوئی خبر ہے کہ کیوں جو ہے سعد حسین رضوی ننکانہ صاحب نہیں گئے؟ اچھا، یہاں پر یہ کہ میرے ساتھ ان کا ایک انٹرویو کے لیے بھی بات چیت چل رہی تھی، ٹائم سیٹ ہو رہا تھا. میں نے خود اس ویکینڈ پہ جانا، لیکن کیونکہ جیسا کہ آپ جیل میں کہ وہ 7 ماہ سے نظر بند تھے، جیل میں تھے، اور وہ اپنی فیملی کو بھی ٹائم نہیں دے سکے. اور اس ویکینڈ کے اوپر کچھ فیملی فنکشنز ایسے ہیں کہ جن کو نہ چاہتے ہوئے بھی یعنی کہ اس کو اگنور نہیں کر سکتے تھے. تو وہ ان کی ایک نجی مصروفیات ہیں جس کی وجہ سے وہ چیزیں جو ہیں، ظاہر ہے کہ میرے خیال میں اتنا تو ٹائم رکھنا بھی چاہیے تھا. جنہوں نے پروگرام رکھا ہے کہ وہ کم از کم 1-2 ہفتے ان کو دیں کہ وہ اپنے گھر کو اپنی چیزوں کو ٹائم دیں، تھوڑی چیزیں سیٹل ہو جائیں. وہ پھر رشتے دار ہیں، احباب ہیں، ایک بڑا سلسلہ ہوتا ہے، لوگ آتے ہیں، ملنے آتے ہیں. تو وہ اس سے جیسے نکلیں گے تو وہ ظاہر ہے کہ وہ اپنے پولیٹیکل اپنے اس کی طرف جائیں گے اور آگے بڑھیں گے انشاءاللہ. جی مزید بھی جو اپڈیٹس ہوں گی، لیٹسٹ سٹوریز ہوں گی، وہ ہم آپ تک پہنچاتے رہیں گے. اب تک کے لیے مجھے اور نادر بھائی کو دیجیے اجازت. اللہ حافظ.